मेंटेन नहीं करते तो हम चूक जाते हैं मास्टर्स। हम चूक जाते हैं। सभी अपने आप से प्रश्न कीजिए कि मैं कहाँ तक ध्यान की स्थिति को मेंटेन करने में सफल हो रहा हूं, सफल हो रही हूं। कहाँ कहाँ मैं फिसल रहा हूं, फिसल रही हूं। कहाँ कहाँ मैं भूल रहा हूं, भूल रही हूं। चूक रहा हूं, चूक रही। एक हफ्ते तक आपको टाइम दिया कि कहाँ कहाँ आपके छोटे छोटे मिस्टेक्स हैं। चक्की से लिख के रखिए, नहीं तो आपके हाथ से फिसल जाएंगे, वो आपके माइंड से फिसल जाएंगे। पता नहीं कितने लोग लिखे, कितने लोग सीरियस हैं। हमें अपनी खुशी के लिए, अपनी तृप्ति के लिए बुद्धा बनना है मास्टर्स। किसी और की खुशी के लिए, किसी और को दिखाने के लिए नहीं। स्वयं शुद्धिकरण लोक शुद्धिकरण का बीज है मास्टर्स। स्वयं पवित्रता लोक पवित्रता का बीज है। स्वयं का असेंशन लोक का असेंशन। स्वयं का डायमेंशन चेंज, लोक का डायमेंशन चेंज। कोई आके आपको जादू की तरह यहाँ छड़ी घुमा के कुछ दिखाने वाले नहीं। आपके सामने कुछ खुल जा सिम वाली बात नहीं। स्वयं, स्वयं, स्वयं। मैं अपने को कहां तक कसौटी में रख कर कसने में सफल हो गया हूं, हो गई। ये अपने आप से सवाल पूछना चाहिए। आपको सर्टिफिकेट कोई देने वाला कोई दूसरा नहीं, आपके अंदर की तृप्ति, संतृप्ति। ये करके आइए और सवाल पूछिए। यदि आप अतृप्त हैं तो क्यों, क्या चाहिए आपको, वो भी लिख के रखिए। कल उसके लिए जॉब। आपकी अतृप्ति के जितने भी कारण हैं वो सभी लिख के रखिए, पूरे लिस्ट के साथ आइए। एकदम छू मंतर होने वाले। मुझे बताने की जरूरत नहीं, इसीलिए आपको छिपाने की जरूरत नहीं। वो लिस्ट केवल आपको ही पता रहता है, आपके सामने ही रहता है। कल के क्लास में पेन भी आपके हाथ में रहता है, इमिडिएटली कुछ आए याद आया तो लिखने के लिए। क्योंकि कल आपकी सारी अधूरी ख्वाहिशें छू मंतर होने वाली। याद रखिए, पूरे होमवर्क के साथ आइए। अपने दोषों ढूंढिए, स्वयं शुद्धिकरण पर रहिए। 3-4 दिन के वीडियो को रिपीट देखिए। हो सके तो लगभग 21 दिन के जितने भी वीडियोस आए हैं इसी मैटर पर फोकस होके सभी देखिए सीरीज के तौर पर। चूकिए मत, क्योंकि आपको कोई हाथ देकर उठाने वाला नहीं है।
खुद को उठना पड़ता है, खुद को संभलना पड़ता है, खुद को आगे चलना पड़ता है, क्योंकि ये खुद की जिम्मेदारी। और और एक बात, अब 2-3 दिन से खबर देख रहे होंगे, पढ़ रहे होंगे, ये इन जाल है ऊपर के, जो नेगेटिव फोर्स है उनका एक जाल है। आपको नेगेटिव नाम की चीज में बांध के रखना या पॉजिटिव नाम की चीज में बांध के रखना। आपको लोहे की जंजीरों में या सोने की जंजीर, लोहे की जंजीरों से सोने की जंजीरों में बांध के रखना उनके लिए आसान, इसलिए आप हमेशा पॉजिटिव की बात करते हैं। आप ना पॉजिटिव है ना नेगेटिव है, ना शत्रु के पक्ष में है ना मित्र के पक्ष में। आप आत्मा के पक्ष में, आप धर्म के पक्ष में, आप आत्म धर्म के पक्ष में है। अयम आत्मा गुणाकेश। जब अर्जुन पूछता है तुम कौन हो, तो बोलते हैं नानु, मैं आत्मा हूं। हे अर्जुन, तो आत्मा के तौर पर जीना है, न ही स्त्री, न ही पुरुष, न ही नेगेटिव, न ही पॉजिटिव, न ही लोहे की जंजीर, न ही सोने की जंजीर। नथिंग, नथिंग, नथिंग। नो शत्रु देश, नो मित्र देश। कोई शत्रु नहीं, मित्र सभी हैं, लेकिन मित्र के रूप में भी आप अपने आप को बांध के मत रखिए, सबसे मुक्त हो जाइए। इसीलिए बस सजेशन है, ये देखने की जरूरत नहीं, पढ़ने की जरूरत नहीं। यदि आप में ताकत है कि इसे देखने के बाद भी इसे दूसरों के कान में नहीं डालेंगे और अपने अंदर ही अगस्त्य महर्षि के जैसे वातापि जीर्णो भव, अपने अंदर ही उसे जीर्ण करने की ताकत है, तो देखिए उतना नेगेटिविटी कम हो जाएगी, उतनी नेगेटिविटी कम हो जाएगी, तब आप देख सकते, पढ़ सकते। तो इसके जाल में मत पड़िए अपनी फ्रीक्वेंसी को आगे बढ़ाने के लिए, नहीं तो इसी लोअर फ्रीक्वेंसी में रहेंगे। इतना ही कहने का तात्पर्य है। थैंक यू, थैंक यू, थैंक यू, थैंक यू सो मच मास्टर्स। ಮಾಸ್ಟರ್ಸ್ 3 ಗಂಟೆ ಧ್ಯಾನ ಮಾಡೋದು ಒಂದು ಅದ್ಭುತ ವಿಷಯವೇ. ಅದು ಇಂಥ ಸಮರ್ಪಿತ ಮಾಸ್ಟರ್ ಜೊತೆ ಧ್ಯಾನ ಮಾಡೋದು ಇನ್ನೂ ಅದೃಷ್ಟ. ಏನೂ ಅಪೇಕ್ಷೆ ಇಲ್ಲದೆ ನಿರಾಪೇಕ್ಷೆ ಸ್ಥಿತಿಯಲ್ಲಿರುವಂತ ಈ ಟೀಮ್ ಜೊತೆ. ಆದ್ರೆ ಈ 3 ಗಂಟೆ ಧ್ಯಾನದ ಅವಸ್ಥೆಯನ್ನ ನಾವು ದಿನವಿಡೀ ಕಾಪಾಡ್ಕೊಳ್ತೀವ ಇಲ್ವಾ ಅನ್ನೋದು ಮುಖ್ಯ. ಕಾಪಾಡ್ಕೊಳ್ದೇ ಇದ್ರೆ ನಮ್ಮ ದೋಷ, ಕಾಪಾಡ್ಕೊಳ್ಳೋದು ನಮ್ಮ ಜವಾಬ್ದಾರಿ. ನನಗೆ ಯಾಕೆ ಕಾಪಾಡ್ಕೊಳ್ಳೋದು ಸಾಧ್ಯ ಆಗ್ತಾ ಇಲ್ಲ, ನಮಗ್ ನಾವೇ ಪ್ರಶ್ನೆ ಹಾಕೋಬೇಕು, ಉತ್ತರ ಬರಬೇಕು. ಇವತ್ತು ಹೋಮ್ವರ್ಕ್ ನಿಮ್ಗೆ, ನಿಮ್ಮ ನೋಟ್ಬುಕ್ ಯಾರು ನೋಡೋರಿಲ್ಲ, ನಿಮ್ಮ ಪೇಜ್ ಯಾರು ನೋಡೋರಿಲ್ಲ, ನಿಮಗಷ್ಟೇ ಗೊತ್ತು. ನಿಮಗೆ ಸ್ಕ್ರೀನ್ ಮೇಲೂ ಕೇಳೋದಿಲ್ಲ ಅದ್ರ ಉತ್ತರ. ನಾನೆಲ್ಲಿ ತಪ್ತಾ ಇದ್ದೀನಿ, ನಾನೆಲ್ಲಿ ಸ್ಲಿಪ್ ಆಗ್ತಾ ಇದ್ದೀನಿ, ನಾನೆಲ್ಲಿ ಮರಿತಾ ಇದ್ದೀನಿ. ನೀವೇ ನೀವೇ ಚೆಕ್ ಮಾಡಿ. ನಾನು ಈ ಧ್ಯಾನದ ಸ್ಥಿತಿಯನ್ನ, ಈ ಅವೇರ್ನೆಸ್ ಅನ್ನ ಎಲ್ಲಿ ಮಿಸ್ ಮಾಡ್ಕೊಂಡೆ? ನೀವೇ. ಯಾರನ್ನ ಭೇಟಿಯಾದಾಗ ಈ ಅವೇರ್ನೆಸ್ ಹೋಯ್ತು, ಏನನ್ನ ನೋಡಿದಾಗ ಈ ಅವೇರ್ನೆಸ್ ಹೋಯ್ತು. ನೀವೇ ಬರೀ. ಯಾರೋ ಬೇರೆಯವರಿಗೆ ತೋರ್ಸೋದಕ್ಕೆ ನಾವು ಬುದ್ಧ ಆಗ್ತಾ ಇಲ್ಲ ಮಾಸ್ಟರ್ಸ್, ನಮ್ಮ ಸ್ವಯಂ ತೃಪ್ತಿಗೆ ನಾವು ಬುದ್ಧ ಆಗ್ತಾ ಇದ್ದೀವಿ. ಸ್ವಯಂ ಶುದ್ಧೀಕರಣ ಲೋಕ ಶುದ್ಧೀಕರಣದ ಮೂಲ.
ಲೋಕ ಶುದ್ಧೀಕರಣದ ಬೀಜ. ಸ್ವಯಂ ಪವಿತ್ರತೆ, ಲೋಕದ ಪವಿತ್ರತೆ. ಸ್ವಯಂ ಅಸೆನ್ಷನ್, ಲೋಕದ ಅಸೆನ್ಷನ್. ನಮಗಾಗಿ ನಾವು ಆ ಸ್ಥಿತಿಯನ್ನು ತಲುಪಬೇಕು. ಯಾರಿಂದಲೂ ಸರ್ಟಿಫಿಕೇಟ್ ಪಡ್ಕೊಳ್ಬೇಕಲ್ಲ. ನೆನಪಿಟ್ಕೊಳ್ಳಿ. ಆಮೇಲೆ ಇನ್ನೊಂದು, ಈಗ 2-3 ದಿನದಿಂದ ನೀವು ನ್ಯೂಸ್ ಪೇಪರ್ ನೋಡಿರ್ಬೋದು, ಸಾಕಷ್ಟು ಸುದ್ದಿಗಳು, ಯುದ್ಧದ ಸುದ್ದಿಗಳು. ಇದು ನಿಮ್ಮನ್ನ ಲೋ ಫ್ರೀಕ್ವೆನ್ಸಿಯಲ್ಲಿ ಇಡುವಂತ ಒಂದು ನೆಗೆಟಿವ್ ಮಾಸ್ಟರ್ಸ್ ತಂತ್ರ. ನೀವು ಅದರಲ್ಲೇ ಅವರ ತಂತ್ರಕ್ಕೆ ಬಲಿಯಾಗಿ ಅಲ್ಲೇ ಲೋ ಫ್ರೀಕ್ವೆನ್ಸಿಯಲ್ಲೇ ಇರ್ತಿರೋ, ಅಥವಾ ಅವೆರಡರಿಂದ ಮುಕ್ತವಾಗಿರ್ತಿರೋ, ಆಯ್ಕೆ ನಿಮ್ದು. ನಾವು ನೆಗೆಟಿವ್ ಕಡೆನೂ ಅಲ್ಲ, ಪಾಸಿಟಿವ್ ಕಡೆನೂ ಅಲ್ಲ. ನಾವು ಕಬ್ಬಿಣದ ಬೇಡಿ ಕಡೆನೂ ಅಲ್ಲ, ಚಿನ್ನದ ಬೇಡಿ ಕಡೆನೂ ಅಲ್ಲ. ನಾವು ಶತ್ರು ಕಡೆನೂ ಅಲ್ಲ, ಮಿತ್ರ ಕಡೆನೂ ಅಲ್ಲ. ನಾವು ಆತ್ಮಸ್ಥಿತಿಯಲ್ಲಿ, ಅಯಮಾತ್ಮ ಗುಡಾಕೇಶ. ಕುರುಕ್ಷೇತ್ರ ಯುದ್ಧದಲ್ಲಿ ಕೌರವ ಪಾಂಡವ ಪರ ಇರುವಂತ ಸ್ಥಿತಿಯಲ್ಲಿ ಪಾಂಡವ್ ಕೇಳ್ತಾನೆ, ನೀನ್ ಯಾರು ಅಂತ. ನಾನು ನಿನ್ ಪಕ್ಷ ಅಂತ ಹೇಳಿಲ್ಲ, ಅಯಮಾತ್ಮ ಗುಡಾಕೇಶ. ನಾವು ಆ ಸ್ಥಿತಿನಲ್ಲಿ ಇರಬೇಕು ಮಾಸ್ಟರ್ಸ್. ನಾವು ಸ್ತ್ರೀನೂ ಅಲ್ಲ, ಪುರುಷನೂ ಅಲ್ಲ, ಶತ್ರುನೂ ಅಲ್ಲ, ಮಿತ್ರನೂ ಅಲ್ಲ, ಅಯಮಾತ್ಮ. ಅಯಮಾತ್ಮ. ಆವಾಗ ಇಡೀ ಬ್ರಹ್ಮಾಂಡವೇ ನಾವು, ನಾವೇ ಬ್ರಹ್ಮಾಂಡ. ಹಿಂದಿಯಲ್ಲಿ ಹೇಳಿದ ಏನೋ ಒಂದು ಪಾಯಿಂಟ್ ಮಿಸ್ ಆಗಿದೆ, ಅದನ್ನ ನಾಳೆ ಆಗ. ಓಕೆ, ನೆನ್ಪಿಟ್ಕೊಳ್ಳಿ ಮಾಸ್ಟರ್ಸ್. ಬುದ್ಧ ಪೂರ್ಣಿಮೆಗೆ ಎಲ್ಲರೂ ಸೇರೋಣ. ಇದೇ ಬುದ್ಧ ಪೂರ್ಣಿಮೆಯ ಗಿಫ್ಟ್. ಈ 21 ದಿನಗಳ ವಿಡಿಯೋಗಳನ್ನ, ವಿಶೇಷವಾಗಿ 3-4 ದಿನದ ಹಿಂದೆ ಹೇಳಿದಂತ ವಿಡಿಯೋ ಎಲ್ಲವನ್ನ ಕೇಳಿ. ಇದು ಸಾರ ನಮ್ಮ ಆತ್ಮ ವಿಕಾಸಕ್ಕೆ. ಎಲ್ಲ ನಾವು ಮುಂದೆ ಏನೋ ಎಂಟ್ರಿ ಹೊಡಿಬೇಕಾಗಿದೆ, ಒಂದು ವಿಶೇಷ ಮಂಡಲ ಇಟ್ಕೋಬೇಕಾಗಿದೆ ಬುದ್ಧ ಪೂರ್ಣಿಮೆ ನಂತರ. ಬಿ ರೆಡಿ. ನಿಮ್ಮ ಆತ್ಮೀಯರಿಗೆ ಹೇಳಿಡಿ ಈಗಲೇ. ಎಷ್ಟಂತ ಇಲ್ಲೇ ಇರ್ತೀರ, ಅದ್ರ ಆಚೆ ಬನ್ನಿ. ಥ್ಯಾಂಕ್ ಯು, ಥ್ಯಾಂಕ್ ಯು, ಥ್ಯಾಂಕ್ ಯು ಸೋ ಮಚ್ ಮಾಸ್ಟರ್.